साम्ब सदा शिवाय नमः ये तीर्थानि प्रचरन्ति शिखाहस्तानि भामिनः ते भागं ससजोजनवधनमानि च नमसि नमस्कारं करोम्यहं पार्वती नमः भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामि सहितं नमामि भवं भवामि सहितं नमामि कर्पूरराजनं समर्पयामि श्री भगवते साम्ब सदा शिवाय नमो नमः कर्णायामाय वनिव्यत रोजनभौ रूपं पार्जन्यः ॐ सूर्योदकं समर्पयामि श्रीभगवते साम्ब सदा शिवाय नमो नमः सूर्योदकं समर्पयामि श्रीभगवते साम्ब सदा शिवाय नमः पयोधाः पयस्वतिः प्रतिशः शान्तुमह्यम् ॐ पयः स्नानं समर्पयामि श्रीभगवते साम्ब सदा शिवाय नमो नमः ॐ पयः स्नानं समर्पयामि श्रीभगवते साम्ब सदा शिवाय नमो नमः ॐ शुद्रोदकं शिवाय नमो नमः रूपम् अग्रापयामि श्रीभगवते साम्ब सदा शिवाय नमो नमः ॐ दीपं दर्शयामि मनसा परिकल्पयः